गंड कड़े का घी कोरी पचे, घी मुंडा में गेर ताई धस तो जाए। आ हुरी है। हे भगवान, आ धरती कटेरे सी कया कया का आदमी होगा तो कहता विकास ही कोनी पचाड़ा में करसी के। बोतल ठंडी ले रखी है। बोतल ने गेर मेरे यार साकड़े कौन जाओ के। बान मनोरा तो कोई खार फेरा कोई अया कोनी चले। हाँ, आ कोनी चले, या कोनी चले। राज या मान लो घर कोई है। चांदी चांदी। चांदी चांदी है। या मान लो कि बहुत कि बड़ा भाग्यवान है भी लक्ष्मणगढ़ का कि एक अया को विधायक है जो गंगा ही बुआ दी। ओ सदगम सब मांग है कि डोटासरा ने मेलिशिया मेलिशिया, पर मैं छोड़ा कोनी। ओदी छोटा क्या दास के या क्या दास के माने छोड़ मैं इन बड्डो करिया, कत्तो बड्डो करिया, हमारे बिना होया है कि लुगाया पता नहीं पूछ लियो। अरे वो डोटासरो बा सड़क करा दी गे, ए बढ़िया करा दी। अरे तभी को और ले लियो, दे देशी कोनी नटे। सुभाष महरिया को तो क्यों ही कोनी मट्टा है। किया? कया कोनी बटे तो वो कदे तो अच्छी ने चाले, हर कदे अच्छी ने चाले, हर कदे अच्छी ने चाले। गिलगावरी चाल्या करे ने सड़क पर। मैं भाई ये चाले ने ना, कणान कणा बाबी के चपेट मार सुभाष सिंह दोषी आ। 5वीं से 12वीं क्लास के बच्चों के लिए 100% स्कॉलरशिप जीतने का सुनहरा मौका। आज ही करें प्रिंस ओलंपियाड में रजिस्ट्रेशन और जीतें ढेरों इनाम। राम राम, मैं दिलराज सिंह थे देख रहे हो झलको सीकर। और सीकर के मायने आपा विधानसभा क्षेत्र है लक्ष्मणगढ़ और लक्ष्मणगढ़ के मायने गांव है बीदसर। बीदसर के मायने चुनावी चर्चा करवाना आएड़ा हाँ। और विधानसभा चुनाव है जगह नजदीक आवना, हर गांव के मायने चहल पहल है जगह नेता की उजा और नेता के लिए लोगों के मन के मायने काई काई बात रहे। ए आपा गांव के गुआड़ के मायने आया और आऊँ जान से हटा कि मन के मायने काई रखे की प्रति की हिसाबू। राम राम जी। राम राम जी, राम राम जी। थारो स्वागत है हमारे गांव में झलको सीकर को। बहुत बहुत धन्यवाद थे पधारे हमारे गांव में। बहुत बहुत आभार थारो अति इज्जत और प्यार प्रेम देवा के लिए। देखो, ये हमारो गांव तो बहुत ही संत गांव है, आवेज के को सबको स्वागत करा हमें। बे बोलिया करे कि चुनावी साल नजदीक आगो और चुनावी महीना करना आगा और चुनावी दिन भी आगा। आएगा। साल के मायने, दिन के मायने, महीना के मायने सरकार है जकी अलग अलग योजना भी लावे, तो एक आधार पर कहीं लाग रहे हो चुनावी साल की वजह ये योजना है जकी आ रही है, कहीं बात है? देखो, चुनावी साल वो चाहे कोई सी हो, मारे तो गांव में मान लो, आड़ोस पाड़ोस मान लो, लिसवणगढ़ पूरा तहसील में मान लो, 5 साल से विकास को काम तो तकड़ो हुआ है कि बड़ा भाग्यवान है भी लक्ष्मणगढ़ का कि एक अया को विधायक है जो गंगा ही बुआ दी। आ कमी कट्ठे ही कौन थोड़ी मांगे जी। इधर मारे गांव की बात पूछो थे, जरा मारे गांव में तो पीढ़ा कोई आराम हो। 70 साल से हमारी पंचायत थी बिदासर और हमारे प्रधान जी के सहयोग से मान लो, चाहे विधायक जी डोटासरा जी के सहयोग से मान लो, हमारी भविष्य की पीढ़ा के मौज होगी। माने बिदासर को नहीं जाना पड़े, हमारे बीचसर ग्राम पंचायत बन गई। वो बहुत बहुत धन्यवाद झलके की ओर से। मैं ताने बतावा कि डोटासरा जी को भी बहुत बहुत धन्यवाद कि हमारे भविष्य में पीढ़ा को सुख कर दियो। थे बता रहा विकास की है जकी गंगा बादी, तो थे बता रहा कि मैं बहुत खुश नसीब हाँ कि ये नेता है जगह मारा है। तो इस चीज पर मैं थाने एक बात बताबो चाहूँ, मैं थोड़ा सी गांव में गयो ना, दोद की जनता है बा कह रही है कि डोटासरा जी तो मान देते हो। आ देखो, ये है बात थाने को नहीं कहो। मैं पिपराड़ी तो पिपराड़ी क्षेत्र है बीजा एक गांव में गयो, बठा का विधायिका की मीटिंग ही। जरा गांव का भी ने बोलिया माने इया दो भैया दो, जरा बोलिया रे के दिया थाने डोटासरो शिक्षा का पीसा से लेगो, पीडब्ल्यूडी का से लेगो, सड़का से लेगो, स्कूला का मकान 665 लेगो। बोलियो बठे मैं दुख उठाऊं से सोर सार लिसमणगढ़ में घेर दिया। अब आता है वो बस से मांगे पड़े। अब दो सद कम सब मांग है कि डोटासरा ने मेलिशिया मेलिशिया, पर मैं छोड़ा कोई नहीं। छोटा गाडा पकड़ लिया। कोई नहीं छोटा क्या दास के या क्या दास के माने छोड़ मैं इन बड्डो करिया, कत्तो बड्डो करिया, हमारे बिना होया है। वो बोलिया करे एक बोझन पड़े ना कतो जोर आवे है जना भाई बात है। तो शुरू में की छाया में तो मैं ही बैठा, दूसरे को क्या काहे तो है। हाँ, बताओ दे, मैं लगायो है इन्हें जना मैं ही बैठा था, दूसरे ने कहा बैठे। हालांकि मैं पूछे कोई हक है, पूरे राजस्थान को हक है, प्रदेशाध्यक्ष ही जना मैं आ को नहीं काम मारो ही काम करे, लेकिन मैं क्या छोड़ दे, कट्ठे ही को नहीं जा बाध्या। खटाई कौन जा? ना ना, अठे ही रह लो यो तो। अरे यही काम, अरे मारे गांव के तो बहुत ही मजा होगा। क्यों होगा कि एक तो प्रधान हो जो अठा को लास्ट गांव हो भी। लास्ट गांव हो, 7-8 दाकाऊ तो सड़काऊ जोड़ दियो, सीएससी कर दी, पंचायत भवन बन गो, स्कूल में चार कमरा बन गा, मतलब 7-8 करोड़ रुपया। 7-8। 7-8 करोड़ रुपया बीज सर। अब दूसरा भी करे थर्ड गांव में रुपया कह दिया। अरे तो माने प्रधान भी दिया है। अरे एक माने ब्लॉक अध्यक्ष हुआ है, वो क्या हुआ है, मन तो बेरो को नहीं अभी को। है, पर वो भी दिया है। हाँ, जरा मारे तो राज या मान लो घर कोई है। चांदी चांदी। चांदी चांदी है या मान लो थे बहुत। मैं थाने एक बात और बताऊं, मैं नहीं कहूं, थे मारे गांव में जाके लुगाया पता नहीं पूछ लियो। अरे वो डोटास रोबा सड़क करा दी गए, ये बढ़िया करा दी। अरे तभी को और ले लियो, दे देशी कौन नट है। जरा के अब तो पावर वो सगळो है जो खींच लियाओ जतो लियाणो है जतो। लियाणो जतो सो खींच लियाओ, हाँ। थे बता रहे हो कि माखड़ा गांव ने इतनी सड़कों जोड़ दी। बिल्कुल। थोड़ा सी गांव के महाराज आजादी के बाद के मायने गांव में जोड़ वाली कोई सड़क उन बनी। अरे भाई बह है तो बे कह रहे हैं तन देख देख रहे। देखो, एक तो करबाड़ो अरे एक करवा बाड़ो, रोया मिना माई बोबो कौन दे, तो विधायक मत तो काम को ठीक और करकी कौन जाए। अठा का जका लोकल का प्रतिनिधि ही जनता है, बा मांग रखे बा कने जना बे करे हैं, माने तो क्या कले कौन नटिया। तो बीजेपी वाला जखा कैंडिडेट है, जिया मैरिया जी है, जोशी जी है, रणुआ जी दावेदारी ठोक रहा है, आग ऊपर थारी काई राय है अब? आ किराए है, देखो, सुभाष मैरिया को तो क्यों ही कोनी बट्टा है। किया? कया कोनी बट्टा है तो वो कदे तो अच्छी न चल है, कदे अच्छी न चल है, कदे अच्छी न चल, गिलगावरी चाल्या करे ना सड़क पर ना भाई, ये चले ने कणान कणा बाबी के चपेट मार सुभाष जी दोषी आ। क्यों ही कोनी? सुभाष जी को तो यह मान लो जमारो खूबाड़ो लागे है मने। मन नहीं कोनी लागे, सगड़ा यही खे। और बाकी बंचो रणवे को तो अब भी कह ले तो मैं थाने खू कोनी एक और ये की बात झलके पर कहणो ठीक कोनी पड़े। बिन तो वोट तो कुण दे है, मन तो लागे कि बिन तो नोटा के बराबर भी कोई वोट या आवे कोनी। अब कोई छोरो संडियो कोई और नयो आ जाए आका बन्ना जना तो वो भाई कोई 5-4 दिन हंड ले, नहीं तो बाकी हंड मैं को ओ डोटास रह ने क्या को लक्ष्मणगढ़ में ओ प्रचार कर तो हंसी और तहसीला में। हाँ, इन जरूरत ही को नहीं पड़ा लक्ष्मणगढ़ में वोटा के लिए भागने की, ना ना जरूरत को नहीं पड़े। लक्ष्मणगढ़ की सीट पर है जगह जातिगत समीकरण ज्यादा बैठ रहा है कि ई साबू मैरिया जिन खड़िया कर दिया आना इया उनी जैसी इया उनी डोटासरा जी है जगह अलग हो जैसी, फिर बग मायने जोशी जी सागे हो जैसी। जोशी जी को एक बयान हो कि मैरिया जी आगा ना 15-20 हजार वोट तो ले ही है, जना के अब का नाको लगा दिया। देखो, मैरिया जी के लिए ही मैरिया जी दो चार अलवाई ले ही, देखो भी जब वो एक कृषि वो के है को फार्म हाउस अभी हम अलवाई बैठा रखे और मैरियो क्यों ही कौन ले है। और बात है जातिगत की तो डोटासरो ये को तेज आदमी है, राजनीतिज्ञ है, सह जात्या ने एक ही लाके रखे है, कोई जाट की, ब्राह्मण की, खाती शामी की, कोई की गांठ को नहीं, एक के भाया से जुड़ेड़ा ही जना। अब जाति वाली कठे पच गई और मोमडन सर हिंदू की एक कोई बात को नहीं हो तो सर नहीं एक तराजू ही तोला है। बराबर। बराबर रखे ओ सको मैं देखा नहीं सक अच्छा बैठे इके कई बार जावा, कई बार डाडियाड़ा भी बैठे ही, राजपूत भी फिटा बान्या बैठे ही, तो जना मैं तो यार देखा सही बैठे ही ना, वो तो काम तो जोर को ही है साहब, इनमें कोई जातिगत वाली बात को नहीं। अब आ तो एक जोशी जी रखे बामणा का एक नाका जैसी जाट अठिना जैसी बठिना जैसी, ये कहने से जैसी के काम देखो हैं, काम देखो पहली भाया कोई को नहीं देख, दूध वाली की लात हर कोई खले। आई की लात कोई को नहीं खा, कुण दे बाने वो तो काम कराया बानी हुआ 20 साल में काम। वो तो 5 साल में करा दिया। हाँ, वो तो 5 साल में करा दिया कि आगे करानो पड़सी ने ठड्डा से करवा ले श्या। अब तो माने लकम आएगी कि डोटा सरे को काम क्या कराया करें, हाँ। जना वो फायदो उठाबा के चक्कर में अब थे लगातार लेशो है। कायदो ये मारो कोई थोड़ो गुणो हाथ दो हाथ कठे काम कम मरिएड़ो है तो मैं और ले गए श्या, मैं कौन छोड़ा। वो बोलिया करे कि आपने मारवाड़ी में किया करे उड़ा में तो सीर ही है। हाँ, उएड़े में तो शीर नहीं है, शीर बहुत ठाडो है। इको लक्ष्मणगढ़ को फायदो आड़ोस पाड़ोस को नहीं उठावेंगे, फतेहपुर वाला ही उठावे, धोद वाला ही उठावे, शिकरे वाला ही उठावे। अरे न्योलगढ़ में एक दिन मैं बैठा चुका, बोले यार डोटा सरो काम की चीज है, मैं गया तो मारो ही काम करियो। चलो अब यह देख लो मान कठे मैं छोड़ा कहीं आई नहीं। जी हाँ, परसों बल्ले दिन हनुमान बेनीवाल सिक्कर के मायने आया। अना बे कियो के कोई बात को नहीं थे ना काम करो और जगह सगड़ा करवाओ, अठीनु डोटासरा जिगनु भी करवाओ, अठीनु सिक्कर में है पारी जिगनु भी करवाओ, सकनु करवाओ, पर लास्ट में 15 दिन मेरे के ना आ जो आ रहे। अय्या है। बान मनोरा तो कोई खार फेरा कोई अया को नहीं चले, हाँ, आ को नहीं चले, या को नहीं चले, अया को जरा काम करे तो कई कई वोट जाशी, हनुमान बेनीवाल के वोट क्या जाशी, क्या काम कराया है, हैं, हाँ, आया को नहीं चले, बान मनोरा कोई खाले फेरा में दादी बैठ जाए, को नहीं भाई यहाँ। आज तो जकी लीक पड़गी ने बोली ठाडी पड़गी है। मैं थाने एक बात बताऊं, काल परसों मैं अठे गांव का नहीं गयो, कोई दो चार गांव का नहीं। जड़ा बठे के देखो हर टाइप का आदमी मिले, कठे बीजेपी वाला भी मिले, कोई कठे कोई मिले, जड़ा बे के बोले यारो, हाँ भाई बीजेपी का, बोले यारो जीत सी तो डोटास रोई। मैं मोरे क्या जीत सी ठेकिन दो वोट, बोले मैं तो बीजेपी देशा पर जीत सी डोटास रोई। अरे बेटी को मो जीत सी जरा थे क्यों रहान हो रहा हो, थे क्यों रहान हो रहा हो? थे आ जाओ, आराम से बैठो, बात करो। अब जीत सी डोटा सो थारा पाकी जीत की जच की। अरे एक और बताऊं भैया, बोले ने ये बोली मुंडा मुंह निकले ने बा पार जाए है। विरोधी भी यार मुड़ो जीत तो सी, यार मुड़ो जीत तो सी। अरे बेटी को मुँह जीत सी जरा थे क्यों राहन हो रहा हो? पण कई बार फार्म हाउस में रोटी टुकड़ो खाबा पे पूड़ी सब्जी यहाँ होणु छे, यहाँ भी होणु छे, विपक्ष भी होणु छे। यहाँ बिना तो डोटासरो जी मारे बड़ में क्या आवे फिर माने हैं। विपक्ष भी थोड़ो गुण वाला मानने भी थोड़ी मिले कि भाई हाँ आपने भी है। ताऊ जी जियान का मजेदार आदमी पे बोला करे, पहली बार अपन मिले है, अलग अलग गांव के मायने जा रहे हैं। और सब बड़ी बात बिग मायने ये भी तो है ना, जखा पूरी काम के सहित बात बताबो और अलग अलग तरीकों विद मुहावरा है सगला हर चीज लेर बताबो, पूरी गिलगराए वाली जी चालर भी बता दिया है ताऊ जी आपका एक्सप्रेशन देर। और भी आप बातचीत कर से अडे बूढ़ा बुजुर्ग है बेटा है। राम राम जी। राम राम जी। ताऊजी ताल झलकम सागे ले लियो। जैसा कि ले लेंगे। ज्यादा बढ़िया रेसी वो। बे अठा का विधायक भी है, बाका जो भी सीट के ऊपर दावेदारी पक्की है, बातो कोई अठा वालों को नहीं। विपक्ष का मायने थन कहीं लाग रहा है कि कोई कैंडिडेट यान को जो बन टक्कर दे सके? टक्कर विपक्ष में कोई कोन दे। कोई कौन दे सके? ना। वो गहलोत जी वालों तो कोनी है कि? नहीं, गहलोत जी वालो तो अपन क्या मिलोगे, अपन सरकारी कर्मचारी रहेगा। अच्छा, तो विधानसभा चुनाव है जगह नजदीक आ रहा है। अरे भाई एक अपने कहावत भी है कि चींटी अंडा लेर बाहर निकलवा लगा ना या सोच लो बरसात आबाली है, मेका छांटा के पड़बाला है। आगे आगे। अरे भी यही के भी साबु हो रहा है कि अब नेता बारा आबा लागा जना के चुनाव भी नजदीक है, तो कई माहौल लाग रहे हो थाने ठा को? माहौल है तो विकास को मुद्दा है, मैं तो। विकास खूब हुआ, विकास पे वोट देंगे। विधानसभा वाला चुनाव है जगह नजदीक आ रहा है, कई राय है तारी बाग ऊपर? अब हाल मारे तो हाल बेरो कोनी समीकरण बेरो कोनी कसी के जो आगे जाए हाल पक्का कोनी। तो थारे मन की बात तो है ना, मन के मायने तो की है ही के? मन में आपके बार हाल खी कोनी मारे। तो अता कंफ्यूजन किया चल रहा है थारे लक्ष्मणगढ़ में? तो बहुत सारा वो बोला करे सौ हॉट सीट है जकी चल रही है और लोग तो पहली मानस बना रहे थे बैठे है, थे अता कंफ्यूज में। खी कोनी बेरो पड़े मानस को। थे खोई लाड़ा तो कोनी हो? ना, बेरो कोनी हाल मारे पक्को के कटे दियार कटे के करा कोनी के। कोई तो जना ही तो कोई खोयला को चक्कर तो कोनी। कहीं कह रहे है ताऊ जी बोतल, ताऊ जी तो बोतल ही ठंडी ले रखी है। लो। राम राम जी। बोतल नहीं मेरे यार साकड़े कौन जाओ के बोतल भरा। खाली है तो कहीं दिक्कत है? तो खाली हो चाहे के को तुम्हारे बोतल को। अच्छा। पहली बात तो कैंडिडेट, दूसरी काम की तो खैर आज चलो कैंडिडेट में बताऊं तन अब डोटासरा जी तो है ही, हाँ। सामने मैरिया जी मान लिया, ये जोशी जी मान लिया या राम रणवा जी मान लियो, तीन। टाइम पर क्या मूड बना को देखे जाए। तो थारो माहौल कठिन बन रहा है। ना, अब फिलहाल तो क्या कोई कोनी बरसात हो ही कोनी जना मत ही दिमाग घूम रियो है। अच्छा, बरसात तो दुखी हो। हाँ, बरसात हो यहाँ तो ये पर मूड पहले ही बना लेता, अब बरसात हो ही कोनी, अब मूड अपना आप ही ऑटोमेटिक ही धूप में हो रही है। कह रहा के गांव हो मारो बीजेपी को गांव हो और बीजेपी ने वोट देता लगातार। खूब दिए। तो मैरिया जी ने भी खूब दिए। हाँ, लेकिन तो अब अब कोनी। तो ये बदलाव अचानक। वो मैरिया जी बदले लगो, मैं थोड़ी बदला। वो ही कणा सिलेंडर उठावा है कणा बीजेपी में जाए कणा कांग्रेस में जाए है, जना बी के पीछे थोड़ी हंडा। जी हाँ, एक महीना अब बात भी की जाए कि एक जगह मैं गया जी हाँ, तुलसी रामपुरा गांव में गया ना, एक ताऊ जी मिला बे कियो अब 60 साल को कांग्रेस को मारो चूड़ो पेरेड़ो है, इन किया तोड़ा जिया थारा गांव हो लगातार बीजेपी को चूड़ो पेरेड़ो हो। खूब दिया मारो गाँव। देखो, चूड़ा तो मारो हो कोने। आदमी पर चुनाव हो, आदमी के अनुसार वोट दिया खूब मैरिया जी ने दिया, लेकिन अब कौन मैरिया जी आपकी जगह सही कौन रही हो, आपको वजूद रखो कौन जनाब बी के पीछे। कारण वो होगो। हाँ, फिर गांव में विकास की बात आवे जना हमारा डोटासरा जी खूब करवाए साहब। हमारो गांव नो साइड सड़कों जुड़ रही आज, कांग्रेस की then है, बीजेपी की एक ही सड़क कौन बनाई बार गांव। राम राम जी। राम राम जी। कई नाम आपको? बसंत राड नाम है। तो बसंत जी, कई माहौल थारे विधानसभा सेक्टर चुनाव नजदीक आ रहा है, थारे गांव को वो बोलिया करे न के कालजा के माही नु आवाज आ रही है, कई मन के माही न गुत्थम गुत्थी है जकी चुनाव के बारे में चल रही है? मारे तो विकास तो मतलब ये मारे एरिया में तो होयो नहीं। मतलब ना के बराबर विकास होए। अरे मतलब यहाँ मतलब एकदम जीरो काम हो रहे। जीरो? हाँ, जीरो। अब भी काम होए ही नहीं है। अठे बातचीत कर रहे आना है, अंकल जी खड़े है, सगला खड़े है, ये बता रहा है कि मार तो विकास की जकी गंगा है जकी बाई जा रही है। क्या कोई विकास ओ विकास है, ओ विकास है नहीं, विकास कहीं गए इन देखो विकास है क्यों इनका इनको क्यों ले ओ विकास है क्यों ओ गांव को मेन चौक है, इन विकास बोलेंगे। हाँ, मैं विजुअल है जगह। देख ले, इन थे देख ले, विकास है क्यों, इन विकास बोलेंगे। अंकल जी की आवाज आ रही है बे के वो सिर्फ पंचायत को काम है जो। पंचायत कौन दे? पंचायत को मालिक कौन है? सरपंच। और सरपंच को मालिक कौन है? गोविंद, गोविंद जी। तो काम देख लो और विकास है कि नाली देख लो, देख लो और नाके नाके साल की दिखाऊं ले चलो भी परले वार्ड में चलो, कौन है को अब बताओ। सीट है बा, हॉट सीट है लक्ष्मणगढ़ की। बिल्कुल हॉट सीट और हॉट गांव है लक्ष्मण विधानसभा का, हॉट गांव यही है। यहाँ से प्रधान जी भी आते हैं और ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष राकेश जी सियाग भी आते हैं और मतलब ये हॉट गांव है लक्ष्मणगढ़ विधानसभा का, तो इसमें ये विकास है, देख लो सर। तो ये बता रहे हैं कि विकास पुरुष है डोटासरा जी है, मान तो प्रॉपर है मारो काम है जो मैं बोलिया करे ने एक लो बाड़ता नहीं मारो काम हो रहा है। मारो तो ठीक हो नहीं रहो, क्यों रे थारे सामने है। अब ये पंचायत आनी है बा, तो पंचायत तो आवेगी और थे काम देख लो। 70 साल में पंचायत के कोनी आई, पंचायत तो आनी है तो आज 70 साल में क्यों कोनी आई? अब कहीं आई पंचायत? पंचायत बनाने को गोविंद डोटासरे को श्रेय है और कोई कौन बनाई पंचायत? अब बताओ। पर इसी में ना होए को एको एक एक सागे तो हर साल तो अभी तक हुआ ही नहीं है। हर साल तो होए को नहीं को, इको तो 20 साल में हुआ है। जब भी हमारे पंचायत बनी, भी हमारे पंचायत हेडक्वार्टर तो आनो बीच सर, तो बीच सर ही ऐसी नाका कौन सो जागो, बताओ। पंचायत हेडक्वार्टर यहाँ बीदसर नहीं था, बीदासर था। ये बता रहे हैं कि लेकिन बीदसर पहली बीदासर पंचायत में बीदसर थे हम। पंचायत तो बनी है, नई बनी है। एक बीदसर पंचायत पहली बनी है, पहली बीदासर हो। पहली 9 साइड सड़क से जुड़ा है गांव है। कांग्रेस की then है, बीजेपी की एक भी सड़क नहीं है। 1 रुपया भी बीजेपी का इस गांव में लगा हुआ नहीं है कहीं भी आज तक। देखो, हॉस्पिटल बना है, वो भी गोविंद जी की then है। पंचायत वाला मैं बताऊं, समझाऊं आपको भाई, भाई नियम के हिसाब से जब पंचायतों का विस्तार हुआ नीचा आ जाओ, थारी बात रखनी है, सामने आ रखो, कोई दिक्कत नहीं। पंचायतों का विस्तार हुआ, पंचायत बात रखो थारी। आप अपनी बात उसी से पंचायत बढ़नी थी, उसमें हमारे सेवदा जी ने सहयोग करके वहाँ रिकमेंड की और रिकमेंड करने के कारण हमारी यह पंचायत, नई पंचायत का सर्जन हुआ। अगर इसमें सेवदा जी अपना भाग नहीं लेते तो ये नहीं तो डोटासरा जी करते और इनकी सहयोग से डोटासरा जी ने हमारी बात को सुनी और नई पंचायत का सर्जन किया। हम 70 साल से बिदासर जा रहे थे, तो आज इस बात को ये क्यों भूल रहे हैं कि ये उन्हीं विस्तार के कारण और उनके सहयोग से हुई है और उनके सहयोग होने के अब बताओ कारण। थारी बात। बिल्कुल पंचायत हुई है, चलो पंचायत तो बननी थी, बीच सर हेडक्वार्टर है, बीच सर में बनेगी पंचायत, दूसरे गांव में जा नहीं सकती। ये बता रहे हैं कि 70 साल के मायने कौन बनी, अब बनी है। तो पहली तो पंचायत साहब थानी भी बेरो है की चाहिए, पहली बिदासरी थी। मारे तो 30 साल में याद को नहीं आओ नहीं बनेड़ी, मारे तो पहली याद आ रही है कि अब पंचायतों को काम हो रहे। जब पंचायत मारे बनी और पंचायत को सरे एक आदमी है बिको बोईजा कोनी, बिका पूरा काम करे रही, से काम बिका करे रही। तो बात बोल रहा हूँ के मुकेश राड बिको करे पूरो काम एग्जिट। चारू मेरू लगभग 9 सड़क है जकी ये एक मायने जोड़ी है गांव के मायने, ई बात पर भी। के कौन सी जोड़ी है भाई जी? ये तो अलग-अलग बता रहा है। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना ही दो, तो अभी यहाँ करना हो थोड़ी हो, गोविंद हो, गोविंद हो विकास। प्रधानमंत्री योजना की ही ए तो थे, अब थारे सामने प्रमाण है, नहीं तो मैं उठा की बा सड़क ले जा सकूं न ओ ले जा सके, बाको सर्वे कर लो, सड़क अब बनेड़ी है, 12 महीना के my my सड़क बनेड़ी है। टोटल बनी है। टोटल सड़क बनी है और 3 बन चालू हो रही प्रस्तावित थी। तो आना आप ये देखो, कुछ दुनिया के मां नेगेटिव फैलाने की कोई की आदत हुआ है, बा जलमजात हुआ है। आ जलमजात हुआ, कोई के तो बैंगन बाइलार, कोई के जाए जच्ची, आ बात है। कोई के तो बैंगन बाइलार, कोई के जाए जच्ची, तो कोई के तो विकास जचियार, कोई के को नहीं जचे। गंडकड़े के घी को नहीं पचे, गंडकड़े के घी को नहीं पचे, घी मुंडे में गेरता ही धस तो जाए। आ हुरी है लोगों का विकास भी कया के पच्चे को नहीं, देखो ते क्या हुरी है। हे भगवान, आ धरती कटेरे सी कया कया का आदमी होगा तो कहता विकास ही को नहीं पचाड़ा, मैं करसी के। बोल रहे थारो काहे के। नहीं, विकास की जिया बात करें, तारे सामने विकास है, थाने देखनो घड़े पड़े, एकली रोडू थोड़ी होवे, रोडू विकास हो जाके। बिजली पानी ए सब पहली महत्वपूर्ण तो यही नहीं। मारे गांव की स्कूल सीनियर होगी, 10वीं से सीनियर होगी, 4 कमरा बन गा। स्वास्थ्य के मामले में पीएचसी बन गई, पीएचसी मंजूर होगी। आ की बात सुन लो, फिर थन थे भी ऊपर रखनी है जकी। पीएचसी मंजूर होगी, अब 5-7 दिन में काम चाल वालो है। अच्छा, स्वास्थ्य केंद्र। पशु स्वास्थ्य केंद्र बन गो, तैयार है और पटवार भवन मंजूर होगो, किसान सेवा केंद्र मंजूर होगो। बतानी थोड़ी बने, ये तो मंजूर होनी ही। ए, मत ही हुए। तो एक मिनट, पशु चिकित्सालय जहाँ बड़े पंचायत होगी, बड़े अनिवार्य है भी कमान कोई मंजूरी मंजूरी फिर। ए मत ही होनी इजरा साकुम कोनी हुई, मिर्जवास में कोनी हुई, परन पुनियाबास बीच सर के नीचे यहाँ बटे कोनी हुई, झाड़िया में कोनी हुई, कल्याणपुर में कोनी हुई, बटे के कोनी हुई। पंचायत हेडक्वार्टर के नीचे ही होंगी ये, पंचायत हेडक्वार्टर के नीचे ही होंगी। ऐसे लेकिन मैं थाने एक बात बताऊं के पीएससी बननू, पीएससी बननू बहुत बड़ी बात है। हर पंचायत हर पंचायत में बनेगा, कच्ची पंचायत थी क्यों कोनी बनी? क्यों पीएससी बनाओ तो इन्हें बना लो। सब जरूरी चीज वह है कि पीएससी 3 डॉक्टर बैठे और स्टाफ भी बैठे, तो अब पीएससी छोटी चीज थोड़ी है। अगर भविष्य में पीढ़ा दर पीढ़ा काम आसी, सड़क टूट जाए तो ओठी बन जाए, लेकिन पीएससी मंजूर होगी ना, तो पीएचसी में पूरा पीएचसी पूरा गांव ने बीमार कर सकोगे। घूमड़ो हो रहो, घूमड़ो यहाँ कोनी फूटे, वो तो और कहीं फूट सी। हाँ। यहाँ कोनी फूटो, विकास हो रहे हो, घूमड़ो हो रहे हैं, घूमड़ो हो रहे हैं। क्यों अब वो क्या फूटे है? अब थाने थोड़ी सी बात क्यों हो रहे हो? ओ पानी है ने, ओ थाने दिखा रहे हैं ना बार बार, आ की लापरवाही है, नाली बन रही है, सह बन रही है, आ लापरवाही है हमारी जनता की, जनता की आ है। जनता की लापरवाही है। तो मैं बता रहा हूँ कि रोड है जकी बन रहा की है और रोड के कन्ने नाली है जकी भी बन रहा की है और नाली के साथ के मायने वो सोखता खड्डा के अंदर है जो पूरो जा रहा है। अब वो कई कारण है, कई वजह वो भेड़ो हो रहा है। बठिन थे देख को कुओ है जको है, खेल है जकी है, बिको पानी है जको आ रहा है, अठे रोड है नाली है, वो पानी अंदर क्यों को नहीं आ रहा हो? अंदर तो सफाई कौन कराओ कोई, मैं थोड़ी कराऊंगा, मारा टेको लियो है को। अरे तो सरपंच थारो, वार्ड पंच थारो, बिन खो करवाओ काम, कराओ क्यों नहीं? सरपंच बिचारो के करे, सरपंच ने काम करण कौन दी, सरपंच करेगे, सरपंच ने करण कौन दी, कौन करण दे काम? नहीं चार बुलाओ भी सरपंच ने, कौन कौन नट्यो भी ने, और बिगनू को आओ वो तो बिचारो काम करण की नाली बनाई ना, अब बनाई पूरे गांव के कणम, फिर भी तो बहुत प्रेशर आयो जना है बनी, प्रेशर आयोजना बनी, वो तो विकास को काम हो, मतलब करना हो। प्रेशर गांव को आयोजना है बनगी नहीं है बनती को नहीं, गांव को आगाऊ मना को कि कौन बनानी। अच्छा हाँ तो आगाऊ बजट नहीं आवाना, खुद के रुपया लगायो कि फिर सर वो खुद को रुपया होड़। सरपंच बैठे हैं, पूछो वो बैठो सरपंच। ए बता रहा है कि खुद के रुपया वीडियो बताओ। ठीक है, खुद के रुपया, सरकार के रुपया होड़ है, खुद के रुपया की के रुपया होड़ है, वो की को होड़ है, खुद के रुपया कौन करियो, खुद के रुपया कौन सो होड़ है, खुद के रुपया बताओ कि वो काम खुद के रुपया होड़ है, पंचायत के द्वारा काम हो रहा है, वो सरपंच बैठे पूछो भी नहीं। बीदसर गांव का सरपंच है, वे बता रहा है, बा का पिताजी है जगह मौजूद है। राम राम जी। राम राम जी, राम राम जी। वो बोला करे माहौल है जो गर्मा गर्मी को हो थोड़ो सो, अब इन ठंडो करवाड़ो काम है जो थे करशो, इनमें ठंडो करवाड़ो है सो। हाँ। ठंडो नाली तो है जी हमारे घर से तो बनी को नहीं। हाँ। है गवर्नमेंट के हिसाब से बनी, कौन करे घर को, मैं तो मन बेरो को नहीं पूछा भाई तू घरों पीछा लगाएंगे है। दूसरी बात, 3 पर आप रोड बनने के बाद मैं 3 पर घरा घरा में जाके 3 पर खाई के आऊँ, आप आपकी नाली साफ करो, को नहीं कर रही, काहे को नहीं कर रहा, आई बात भाई बात आज काहे को नहीं कर रहा। अब जाके देख लियो करे तो अठ्याऊ थोड़ी सी मारे, अठ्याऊ तो थोड़ी करी है। बाकी पर नाली सब बंद पड़ी। अच्छा। और मैं 3 पर जा जा खे के आया हूँ कि भाई आप आपकी नाली साफ कर दो, कचरो खड़े जाए तो जाए, अंडे जाए तो थारे दिक्कत को नहीं कोई, फिर कचरो आगे रू कभी को देख थारे कोई आट को नहीं। तो ये जलको सीकर के साथ में थे जुड़े रहो बना रहो, हर गांव की चर्चा है, मैं थारे बीच का मायने लेसा। तो राम राम साहब, कैमरामैन नरेंद्र सिंह के साथ में मैं दिलराज सिंह, धन्यवाद।